तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन जात हन खपरी मड़ी। खपरी मड़ी के प्रवेश द्वार में हमन खड़े हन, तो आप मन ला लेके चलबो अउ पूरा रद्दा ल दिखाबो। तो लगे रहू भागी के व्लॉग में। बेचारा के आँखी में कचरा पड़ गे, तो चलथन संगवारी हो। तो ये हरे संगवारी हो नकटी गांव। माईलोगिन मन गारी नहीं देथे नकटी कहिके, हाँ, तो उसने वाले गांव हरे। आप मन ला ए साइड नहीं जाना है, सीधे नकटी होत आप मन ला निकलना है। अउ थोकन दूरी में जाके आप मन ला डेरी हाथ साइड मुड़ना है। ये दे अपन पोस्टर दिखत हो ना, बंजारी मंदिर, हाँ, यहीं से मुड़ना है अउ सीधा सोझ निकलना है। लंबे टूर, जंगल जंगल, झाड़ी झाड़ी, खोजे सहरिया ला। तो देख सकते हो संगवारी, क्या ताबड़तोड़ नज़ारा है और सफर करे के मजा तो कुछ अलग है। हेलो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमन आ गए हैं मंदिर, बंजारी मढ़ी मन, मढ़ी, खपरी मढ़ी का। खपरी मढ़ी। तो चलो आगे वो दिखाता है, बढ़िया एकदम गार्डन भी है, मस्त जबरदस्त है। संगवारी हो, ये लोकेशन बहुत अच्छा है शूटिंग करे बर। यहाँ तो मैं कई बार हो गए शूटिंग करत, आप मन देख सकते हो पूरा लोकेशन ला। जैसे जैसे वीडियो में देखे वैसे वैसे आना है, काबर कि कई जगह मुड़ऊ जगह हवय, तो वो हिसाब से आप मन ला आना है। घुराए के तो जगह चाहिए। तो देख सकते हो संगवारी, बहुत सुंदर जबरदस्त कलाकृति है यहाँ पे। अब ये मेरे जूता चप्पल रखना है भाई, पहन के ओती मत जाओ। तो चलथन मंदिर के ओर। तो देख सकते हो संगवारी हो, कितना बहुत ही शानदार मूर्ति बने है बजरंग बली के, आप मन देख सकते हो। अब एती शंकर भगवान के हावय, बहुत सुंदर ये लोकेशन, मतलब शूटिंग करे बर ना बहुत जबरदस्त लोकेशन हावय। आप मन देख सकते हो पूरा मूर्ति बने है। ये बड़े एक जन तरिया है, वो कहाँ है तरिया? वो डोटी तरिया हावय। ये हमर कृष्ण भगवान, बहुत सुंदर प्रतिमा। अति हद रे। तो संगवारी हो, हमन शिव जी के प्रतिमा पास आ गे हन। आप मन देख सकते हो कितना विशाल प्रतिमा बने है हमर भोलेनाथ के। अब एती आप मन देख सकते हो, सामने में अपन नंदी महाराज है। तो संगवारी हो, देख सकते हो आप मन ह, ये तालाब है, बहुत ज्यादा पानी भराए हवय। हमन तालाब के गोल भांवर घुमात हन। तो जब भी आहू संगवारी हो, नहीं नहा रहू ते तरिया में नहा लेहू और नहा के पूजा पाठ करू बढ़िया। ओकर वजह से माता रानी का आशीर्वाद जल्दी मिली। और नहीं नहा रहू तो नहाहू भी, नहाए सुविधा सब दे माता रानी ह। पूरा चारों कोना में ना पूरा पेड़ पौधा लगे हवय। का पेड़ हरे हा? चिनार के पेड़। का बोलथे एला? माता रानी सब बर सुविधा दे संगवारी हो। ऐसे तो पूरा ये जबरदस्त लोकेशन है शूट वूट करे बर, आप मन जब भी आओ। त संगवारी हो, ये डहार झूलना उलना लगे हे लइका मन बर, अउ एती पिकनिक विकनिक भी मनाए के जगह हे। संगवारी हो, का? अउ कोनो लगे होही बाथरूम वाथरूम तो हाँ, सुविधा हे। एती प्रसाधन के सुविधा हवय। अउ वो साइड पिकनिक मनावत हे, अगर कोनो जान पहचान के निकल जी, बुलाही त चल देबो। वही डहार घूमत घूमत जाबो, लेकिन अभी बनावत हे। भाई कुकुर हे यार, भैया दे लहुट जथन हमन। हाँ, तो संगवारी हो, कुकुर से डर नहीं लगे, लेकिन साले भूंकथे तेन डर लगथे बस। इतना अच्छा वातावरण, पेड़ पौधा हे, पता नहीं आदमी मन घूमे बर आथे तो पेड़ पौधा में अपन नाम ला लिख देथे। ऐसे नहीं करना चाहिए, काबर तोला खरोच करही त तोला कितना तकलीफ होही। पेड़ वेड़ ला अपन नाम लिखना, खरोचना अच्छी बात नो है। धार्मिक स्थल में आओ, घुमाओ, लेकिन कुछ चीज ला नुकसान मत पहुंचाओ, है ना भाई? सब जीव जंतु में पीड़ा रहिथे, है ना? तो संगवारी हो, ऐसे मत करो। त संगवारी हो, पानी गिरत हे अउ हमन जात हन, अब्बड़ टाइम हो गया आए हमन ला। अउ अइसने हे, देख, धार्मिक स्थल जगह आप मन देखना चाहत हो तो अगर आप मन के गांव इलाका में अगर मंदिर देवाला कुछ ऐसे भव्य है तो जरूर बताहू, हमन घूमे बर जरूर आबो। अउ पानी थोड़ा थोड़ा गिरत हे। अउ मंदिर में गाना चलत हे, आधा रात ही गे गा चंदवा बइगा टोना ही झूपत हे आधा रात के। लेकिन टोनही एको झन नहीं। तो चलथन संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।